बिचा हाल में हारिन पारां मक़ातेदार जे ज़ियादतियुनि ख़िलाफ़ एहतिजाजी मुज़ाहिरो कयो वियो। ॻोठ शाह मोहम्मद डाहिरी भरिसां ज़रई ज़मीन ते हार पोकंदड़ हारिन मोहम्मद सांद, शाहनवाज़ सांद, अब्बास डाहिरी, मन सांद, मिहार डाहिरी ऐं ॿियनि मक़ातेदार मंसूर मेमण जे नाजाइज़ियुनि ख़िलाफ़ एहतिजाज कंदे चयो त मक़ातेदार मंसूर मेमण असांजे ज़मीनदार खां 3 सालनि लाइ ज़मीन मक़ाती में खईं हुई, जंहिंजो गुज़िरियल कणिक जे फ़सुल में मक़ातो ख़त्म थी वियो। मक़ातेदार असां हारिन जा हक़ फ़बाए बग़ैर कंहिं हिसाब किताब करण जी ज़मीन ते लॻल सोलर प्लांट ऐं ॿियो सामान ज़बरदस्ती खणाए हली वियो आहे। हुन चयो त मक़ातेदार हक़ घुरण तां कूड़ा केस दाख़िल करण जी धमकियूं ॾेई रहियो आहे, जो त असांजी ज़मीनदार अलहॾिनो कुरैशी मथां सोलर प्लेटूं फ़बाइण जी कूड़ी दरख़्वास्त पिणु दाख़िल कराई वई आहे। हुन चयो त मक़ातेदार मक़ाते जी मद में रहियल ₹12.5 लख रुपया बिजली जे बिल जा 6 लख ज़मीन जी ढल ऐं हारिन जो हिसाब किताब ॾियण बिना हलियो वियो आहे। हुननि मुतालबो कयो आहे त मक़ातेदारनि जे नाजाइज़ियुनि जो नोटिस वठी खेनि इंसाफ़ फराहम कयो वञे। सब्सक्राइब कयो अवामी न्यूज़ HD खे ऐं ताज़ा तरीन ख़बरुनि लाइ ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।